पुनर्वसणुकेची सारखी व्यवस्था करची ते उपरांत घरां खाली करता म्हणून बायणाचे लोक रावल्यात. बायणा लोकवस्ती उदकापोंदा वचपाचो भंय आशिल्ल्यान जिल्लोधिकाऱ्यान 205 बेकायदेशीर घराब्यांक नोटीसी दिल्यात. 5 सप्टेंबर मेरेन घरां खाली करची म्हणून तांकां आदेश दिला. इतली वर्सां दर्याचो आमकां कसलोच भंय नाशिल्लो, अकस्मात आतां दर्या वयर सरपाक कसो लागलो काय म्हणून थंयचे लोक प्रश्न विचारतात. जिल्लोधिकाऱ्यान वास्को बायणा दर्यादेगे लागसारच्या झोपडपट्टेंतले 205 फामिलीक नोटीस काडल्या. पूण पुनर्वसणुकेची सारकी व्यवस्था नाशिल्ल्यान हे लोक घरां सोडूंक तयार ना. लोक राजकीय फुडाऱ्यांच्या नांवान बोवाळ मारतात. खंय तर घर दी, आमकां जागो दी ना जाल्यार घर दी. जागो तर दाखयल्यार आमी खंय तर घर बांदून घेतात. आता पावसान खंय वता आमी भुरग्यांक घेवन इस्कूल सगळी पिटेर जाता आमची. हाऊस टॅक्स बी सगळे आमचे क्लियर बी हाऊस टॅक्स आनी आमची 4th जनरेशन हा हिंगा. मातशें आमकां रिक्वेस्ट करता आमकां खंय तरी जागे तरी दिया म्हणून सांगसारात. अभी पानी आता बोल के बारिश में निकाल के फेंकेगा तो हम लोग किधर जाएगा इतना छोटा छोटा बच्चा लेके. 20 साल तक पानी आया नहीं, अभी आता पानी. अभी पानी लेके जाने दो, हमको छोड़ दो, तुम हमारा घर मत तोड़ने का नहीं. उन लोग का इलेक्शन रहता तभी गरीब लोग मांगता है. ये टाइम पे कोई भी आके नहीं पूछता है तुम लोग खाया क्या पिया मरा. इतना घर तोड़ा तो इतना बच्चा लोग को लेके बाहर आके बैठा तो कौन आके नहीं पूछा है. कितने साल का हमको तो क्या करता है हमारा कोई नहीं जाएगा, नहीं पीछे नहीं है, हम अकेला है. फाटल्या महिन्यात बायणांतली 75 बेकायदेशीर बांदकामां जिल्लोधिकाऱ्यान मोडून उडयल्ली. प्रुडंटा खातीर रिपोर्टर दिशांत परब. कारितास गोवा सेंत संघटनेन खासा भुरग्यां खातीर चवथीची कार्यावळ दवरिल्ली. 20 कमी आशिल्ल्या भुरग्यांकय चवथ कितें ती कळची, तांचेय उत्सवाचेर 4 दीस उमेदीन वचचे म्हूण कार्यावळ दवरिल्ली. गोंयभरची वेगवेगळ्या खासा भुरग्यांच्या शाळेंतली भुरगीं कार्यावळीत वांटेकार जाल्लीं. 20 कमी आशिल्ल्या वा कमी आयकूंक येता तांकांय चवथीची उमेद कितें ती कळची म्हूण हो उपक्रम. ह्या भुरग्यांक चवथीची सुटी दितात, पूण तांकां चवथ म्हणल्यार कितें तें खबर आसना. चवथ म्हणल्यार कितें, ती कशी मनयतात ताचेर कारितास गोवा सेन्ससान ह्या भुरग्यांक म्हायतीच्यो 4 गजाली सांगल्यो. बहुत बच्चे को उनको विजन की प्रॉब्लम है और हियरिंग की प्रॉब्लम है, तो उनको अच्छे से कॉन्सेप्ट नहीं मिलता कैसे होता है, क्या करते हैं. तो हम लोग स्टेप बाय स्टेप उनको कॉन्सेप्ट देते हैं. आज गणेश जी का और जितना भी सेलिब्रेशन होता है यहाँ पे, तो वो सब उसका कॉन्सेप्ट देते हैं एक एक करके. इसलिए हम उनको आज अलग से सेलिब्रेशन किया और इनको एंटिसिपेशन दिया. जैसे गणेश जी अभी आएगा 29 को, ठीक है, इसलिए हम पहले उनको एंटिसिपेशन दें क्योंकि तब तक स्कूल भी बंद रहेगा, तो उनको लेके हम वो सब प्रोग्राम करते हैं. 10 दिन की छुट्टियां लगने वाली है गणपति उत्सव की, तो बच्चों को कंसेप्ट क्लियर नहीं होता कि छुट्टियां आई है तो क्यों आई है. तो इसकी वजह से हम पहले से उनको ये एंटिसिपेशन के लिए ये पूजा रखा है. ये पूजा थ्रू उनको समझ में आता है कि अभी जो गणपति फेस्टिवल आने वाला है और हमकी 10 दिन का छुट्टियां भी आई है, इसकी वजह से आई है. और अभी हमको 10 दिन ये गणपति फेस्टिवल जाके ये करना है, एंजॉयमेंट करना है, सेलिब्रेट करना है. इसलिए ये पूजा रखा है और उनको एंटिसिपेशन मिलता है. प्रुडंटा खातीर सुशांत पळ. पहिले इंडियन सुपर लीग फुटबॉल सर्तीत गोंयच्या पंगडाचे मंगळारा राती लॉन्चिंग जाले. फ्रँचायझी श्रीनिवास देपो, दत्तराज साळगांवकार आनी व्हिडिओकॉन इंडस्ट्रीज एकठांय येवन ही टीम घाल्या. टिमीचें नांव FC गोवा आसतलें. IPL क्रिकेटी प्रमाण फुटबॉलाचें वेवसायीकीकरण जाता ही बऱ्याची गजाल अशें मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार म्हणटा. FC गोवा उबारपाक $40 लाख खर्च जाला म्हणून दत्तराज साळगांवकार सांगता. What I really appreciate is an attempt without any possibility of return in near future for a game which we all love. I wish that this FC Goa not only wins but the full concept of commercialization of football is an important in today's world because passion is one thing. We do have passion, but unless there is a good money in it, probably the talent will not be attracted. 7 players who have, the foreign players who come in, they range from $35,000 to about, the highest we have paid is $80,000 for the French player. The marquee coach comes in between 200 to 750. The marquee
player is again $750,000. So, and then the franchise fee is 12 crores. So, overall we target, we have budgeted around $4 million would be the loss initially, and could go up to 6 million. So it all depends how many sponsors we get, what is the value we create, and how do we roll it out. But our commitment is there, and we feel that over the years it is going to definitely generate that level of interest, eyeballs, and and then we would hopefully break even. I think we are much more hopeful with whatever initial responses that we are getting, and thanks to this partnership of 3 business houses, I think there's a lot of value addition there. As Salgaonkar or Dempo, we just fight it alone. But here I think, the exposure that we are getting, not only in the national market, but in the international market, makes us hopeful that probably we may not break even in the first 3 years, but probably after that we could look at some good numbers. इतल्याने खबराची त्रांगास सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.